बाली। हेलो, यहू फोन ला काट दिस। मैं दूसरा चक्कर म आज ना घर के हूँ, ना घाट के हूँ। होगे तोर बात चलते। अब तो काम को तो कर। त मोर बिहाव साड़ी पहिन के कइसे बइठिस, मंगलसूत्र तको मोरे, चूड़ियो मोरेच हे। ये सब ला तैं अपना वहां से लाहस का? ए घर मोर, मोरो हक हे तोर सब सामान म, तैं नहीं ले अकेल्ला। मोर माँ बाप लेके दे तब पहिनत हस। त तोर तो घर तोर ना, जेन से सीधा तोर घर ही। कइसे नहीं होही, ससुराल चल दे, तेकर मतलब इहाँ मोर कोई हक नहीं हे का? नहीं, ये सब ये तो सिर्फ मेहमान बन के आथस। मेहमान बन के आथस, तेकर मतलब यहाँ सामान में मोर हक नहीं हे का? नहीं हे। माँ बाप हवय तभी तो ऐसे बोलत हे, जब माँ बाप नहीं रही तब तैं पानी भी नहीं देवस। हाँ, नहीं तो भक्कन ही काटे भगाबी सब मैं। ले ठीक हे, आन दे अम्मा ल, तब फिर बतात हूँ। हाँ, बता दे। ये सब क्या देखना पड़ रहा है? हाँ तो अम्मा, का हो गया वो? का हो गया? रात दिन हो तोर बहू, वो मैं जब ला तब ला मैं देख नहीं सकत हे। रात दिन किटिर किटिर का, का हो गया? कन ओकर साड़ी पहिन ले होता, मोर साड़ी पहिने, मोर चूड़ी चाकी पहिने, रात दिन हो के झगड़ा करत हे। ए तोर घर नो हे कि का? मैं बर बिहाव हो चल दन तो यहाँ मोर कोनो हक नहीं हे का? हैं? आके लड़त हवय ओहा। मोर सब सामान ला पहिने हस कि आके लड़त हवय, जा तोर घर म रहिबे, अइसे के कहा। आन तेन दिन ला ओसने किटिर किटिर करत हे। तब भाई भौजी कहाँ लड़ही नहीं, काय करही? तू घर घर दे रहे, पर के बुध में आके तहूँ आके बैठ गे, मैं काय करहूँ ले बता? हैं, लड़त हे त पहले कहाँ हस वो, काबर लड़त हस? आत वो, काबर लड़त हस? मोर शादी के तोला पहिने पे आलू नहीं। एक तो बेटी बैठा दे, तो मैं जात हूँ। बस पहले तो काम करके नहीं छुआ। तो बेटी बैठा दे, तो मैं नहीं हूँ, तो बेटी भगाई, तो मैं यहाँ नहीं हूँ। एक तो मैं नहीं हूँ, मैं जाके फिर कपड़ा तो दूँ, फिर लोग मैं काय करहूँ बेटी, वो तो झनन झनन करत हे, हैं? नहीं होही ते अपन ससुराले चल, जा। अउ नानक रहे, पढ़ाए लिखाए हँव, बर बिहाव करे हँव, सुघर घर दे हँव, त तैं अपन दूसर के बुध म आके तैं बइठ गे, त मैं काय करहूँ? कोन ए तैं मोर बेटा बहू ल देखा धन तोला देखा, हैं? ले बता। मैं जात हूँ। रुक, रुक, रुक भाभी, रुक जा। ए तोर घरे तैं रही अपन घर म, मैं अपन घर चल दूँ। काबर तुमन झगड़ा लड़ाई होवत हव, झगड़ा है नहीं। मैं 1.5 साल के रह गे हूँ, त माँ बाप, भाई बहन सबके पहचान होगे मोला। कोन अपन हे, कोन पराया, सबके पहचान होगे मोला। अब मैं इहाँ कभू नहीं आऊँ, तुमन अइसे बोलत हव। जान रे, रहा तुमन ह, मैं जात हूँ अपन घर। मोर पति ह बना के लाद रहे, फिर भी मैं अपन पति ल देख के अपन घर म रह जाऊँ, लेकिन यहाँ अब कभी नहीं आऊँ मैं। भले मैं वहाँ से मरे निकल हूँ, लेकिन कपड़ा तो कर ले। जब तैं मोला ओतका कन बोल दे भाभी, ना त मैं तोर घर के एक गिलास पानी पियँव, ना त कपड़ा लत्ता लेगँव, नहीं हाँ कभू आँव हाँ मैं। ला जाने मोर सहारा, वही डाल टूट गे। ये तोरे लइका हे तू? हाँ। मोर पाछू शादी होइस हे, तेकर लइका होगे। आज मैं भी अपन पति के पास रहितेंव, त अतके बड़ मोरो लइका रहितिस। मैं दूसरा के चक्कर में पूरा बर्बाद हो गेंव मैं। ये साठ हुआ भी के शादी कर लेके के, तब वो नहीं कुछ। दे दे, बैठ के पहले तंबाकू खा लो, फिर देखो। भरे जवानी म धोखा झन देबे, जिवरा ह तरसाही। रात कन सपना म आए गोरी वो, मोला टमड़। हो गया, इतने ठीक है। 100% तक। कैसे? होगा काम बूता? अरे, रात में कहा था तो तुमको बोले रहे ना कि शादी कर ले के, तब वो तैं नहीं माना चाहिए। शादी कर ले भी के कहा तो तब वो तैं नहीं माना था। बगल गांव में है एकदम फांस असन गोरी नारी पातर कनिहा के राखी। अउ पातर कनिहा वाला जब नहीं करबे तो मोटा ताजा भी है एकदम ऐसे। कैसे पातर कमई वाला करबे कि मोटा कमई वाले है? ये डोकरा खाली काम बूता काही नहीं रहा, खाली बर कर तो बिहाव कर दे। बस अब से तुम्हें का नाम लेके सारे पूरा जिंदगी खत्म हो गए तेरा। आज नौकी डाक मइके में बैठे हैं और नौकी काम में सारी काम हमला करे पड़ा सारे। हैं? का हो बेटा? का बात हे? का होगे गा? हैं? का चीज बर राव राव करत हस, हैं? अब कहीं बर नहीं रे, बर बिहाव कर ले कहत हँव तो तभो ते नहीं समझत। ऐसे भी तो बाई छोड़े अभी 2 साल होगे, तलाक भी दे दिए, आपके कागज तो ऊपर फेंक दिए, दिवाली भी निकल गे हे, कम से कम बर बिहाव समय भी आगे। कब तक ते अइसने अकेला रहिबे? तो बाई ऐसे भी साल 1.5 साल होगे, तलाक होगे, हैं? अउ बर बिहाव के दिन भी आगे हे। शादी उदी कर ले कहत हँव तभो नहीं समझ। पातर कनिहा वाला जग करबे कि मोटा कनिहा वाला, चाहे गाँव, बगल वाला गाँव में हे कहत हे, देखा देत हँव, बर बिहाव कर ले तहूँ, हैं? कब तक ते इंतजार करबे, कब तक अइसने रहिबे, कब तक तो समझात हँव मैं, सियान पड़ा होगे हँव तेना। अरे बुढ़ापा आगे हे त, कतना दिन तक तो समझाहूँ, हैं? अच्छा, चुप रह जा, नहीं जाना कहीं, नहीं जाना कहीं। धोखा कहूँ देना रिहिस त जिंदगी मा ए काबर। सही का साले ते अब दे दे, बैठ के मैं मक्खी मारा, तम्बाकू तो खाबे करत हँव। दादा, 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 कनिहा मोर एकदम धरी तइसे लगत हे। का करत हस बाबू? फेर तैं आगे, 2 साल में बाबू एक आदत से होती जा। मोर से बहुत बड़े गलती होगे बाबू, एक बार माफ कर दे मोला। वाह, ये छोटे मोटे गलती हे का? कैसे? मैं उतना नहीं कह रहे हूँ। गलती से पहले परिणाम और परिणाम से पहले गलती, ये सोच के गलती करना चाहिए। वो दिन ते हम मैं क्या चक्कर में आज ते घर छोड़ के चल देता ना। अब वो बेटा की तो लाए बात ते पानी भी नहीं दो। ये पूजा जो तुमन हे, अउ तलाक भी दे दे। अब जा नोनी, जो होगे, तेन होगे, तहूँ अपन मस्त कमा खा, मइके में जाके, हैं? नहीं बाबू, मोला एक बार माफ कर दे, मैं नहीं जावँव। काबर नहीं जाबे? मोला समझ आगे बाबू कि कोन अपन हे, कोन पराया तेला। मैं 1.5 साल वहाँ रहे हँव, मोला सबके समझ होगे कि अपना घर कोन हरे तेन, मोला माफ कर दो, मैं रहिहूँ यहीं। माईलोगिन हे डोकरा कका कना गुठियावत हे, तो गुठिया नहीं जाना तो त्रास धर लेथे, कहीं बात में बके धर ले तब बिगड़ गई। आज तो देखा मत। ना जी, देख ना जी, सुन ना जी, बाबू समझा ना जी, देख ना जी, देख ना जी, देख ना। कौन झूठा है? गलती होगे जी, मोला माफ कर दे जी, एक बार माफ कर दे। कहाँ से नहीं समझा? दोबारा गलती नहीं होय जी, माफ कर दे मोला। मोला माफ कर दे जी, मैं रानी हरंव। अच्छा, आज याद आवत हे। त रानी महारानी भैया अपन मइके के, जा उहें रहिबे जा। नहीं, जा, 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 नहीं, जा। नहीं, नहीं। अरे? नहीं, नहीं जी, मोला माफ नहीं करत हे। गलती। राखी ले ना बइहा मोला, राखी ले ना। काबर नहीं माना, ताकि मैं कहा था भाई, मैं शादी बर बिहाव कर रहे थे ना, तो ओकर शौक नहीं लाना चाहता था। नहीं, मैं तब बोल रही हूँ, नहीं, नहीं, नहीं जी, मोर से गलती हो गई। अरे, गोड़ तो छोड़। नहीं जी। अरे यार, ना, तीर पूरा में नहीं आई, जैसा लागथे डोकरा का। जब तक मोला माफ नहीं करबे, तब तक मैं तोर पैर नहीं छोड़ा मैं। का होगे रे? हैं? कैसे करा तेल है? ना दोनों तीरा टूट सकते हैं। देख ना बाबू, समझा ना बाबू। वो बोले हम शादी कर लेंगे तो नहीं माना से जाए। भाई जान रहे हैं। दिखा तोर पत्नी, दिखा मोला। काबर, काबर, काबर? अरे रुका रे, मौसम मारा है। हवन देना। ये माई लोग कैसे? मैं तोर पत्नी देखना चाहता हूँ। अरे रुका ना। बुला, चाहे काकर साथ शादी करे ना, बुला। कैसे कर? समझा था ना, नहीं समझा था। चल, ले, ले, ले। रुका, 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 रुका। अब आता ना भाई। ये तो धारे है, कभी धारता मैं, हाँ। अरे, बोल, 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 मैं जीरा चिपका समझा। अरे, ले, ले। अरे, बाबा इंसान नहीं मन हगा, हैं? चल तो दूर हटो, चलो, चलो, दूर हटो, चलो तो। रख लेना बे, इसे भी रोटी तक पोंगा पोंगा बना था, आप आज दिखते, आए हैं, अब माफी मांगा थे तो, अब शादी भी कर ले, कहा था नहीं कहा था, बने आ गए हैं, बस खाना पीना बने के ही है, बुला ले। तू समझेगा, सियान मन के बात ला मानेगा का ते? आ तो, आ तो। आ तो। आ तो, नहीं, आ तो। मैं समझाए, आ तो, आ तो। आओ, आ तो, बातचीत करके समझा दे, लेकिन नहीं लगा समझ के। एक बार तो मौका देत हँव, दोबारा मौका नहीं मिले। हाँ। समझ जा, समझे? हाँ। तोला बोले रहे ना, मइके ह काकरो काम नहीं आय, भाई भौजी काकरो काम नहीं आय, समझे? अपन आप ला अउ अपन जिंदगी ला खुद संभाले ल पड़थे। हाँ। आज लास्ट बार तो मौका मिला हे, समझे? चल। चल भाई, आ, चलो। चल डोकरा।